ଘରେ ଶୋଇଥିବା ବେଳେ ସାପ କାମୁଡ଼ିଲା ଆଉ ଜୀବନ ଚାଲିଗଲା। କେନ୍ଦୁଝର ବଡ଼ବିଲ ଥାନା ସେରିଣ୍ଡା ଗାଁରେ ଅଘଟଣ ଘଟିଛି। ବିଷାକ୍ତ ଚନ୍ଦନ ବୋଡ଼ା ସାପ କାମୁଡ଼ାରେ ଯୁବକଙ୍କର ମୃତ୍ୟୁ। ମୃତକ ହେଉଛନ୍ତି ଶମ୍ଭୁ ମହାକୁଡ଼। ଶମ୍ଭୁ ଆଜି ମଧ୍ୟାହ୍ନରେ ଘରେ ଶୋଇଥିବା ବେଳେ ସାପଟି ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ହାତକୁ ଚୋଟ ମାରିବା ପରେ ଅନ୍ୟ ହାତକୁ ମଧ୍ୟ କାମୁଡ଼ିଥିଲା। ଶମ୍ଭୁଙ୍କ ଚିତ୍କାର ଶୁଣି ଘର ଲୋକେ ପହଞ୍ଚି ବଡ଼ବିଲ ମେଡିକାଲକୁ ନେଇଥିଲେ। ସେଠାରେ ଡାକ୍ତର ତାଙ୍କୁ ମୃତ ଘୋଷଣା କରିଥିଲେ। ଚନ୍ଦନ ବୋଡ଼ା ସାପ କାମୁଡ଼ାରେ ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଛି। କେନ୍ଦୁଝର ବଡ଼ବିଲ ସେରିଣ୍ଡା ଗାଁରେ ଏଭଳି ଏକ ଅଘଟଣ ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ଶୋଇଥିବା ବେଳେ ସାପ କାମୁଡ଼ି ଦେଇଛି। ଅଧିକ ଚର୍ଚ୍ଚା କରିବା ପ୍ରତିନିଧି ମହେଶ୍ୱର ଆମ ସହିତ ଫୋନ୍ ଲାଇନ୍ରେ ଯୋଡ଼ି ହୋଇଛନ୍ତି। ମହେଶ୍ୱର, ଶୋଇଥିବା ବେଳେ ଚନ୍ଦନ ବୋଡ଼ା କାମୁଡ଼ିଲା, କିନ୍ତୁ ଚିକିତ୍ସା କରିବାକୁ କେତେ ସମୟ ଲାଗିଗଲା ଡାକ୍ତରଖାନା ନେବାକୁ? हाँ अविनाश देखु ये गोटे दुखद घटना सी सेरेंडा गाँव में सी जो आज खरा बेले सी शोते घर शोते शोवा अवस्था घर खट तले गोटे सापटे से सापटा से जो लोक को जाई कामुड़ा कामुड़ा दंशन करला से लोक कामुड़ी धरी सापटा हाथ को धरी धरला से सागे चित्कार करला घर लोक आसी पहुंचे सांगे सांगे जो अंधविश्वास थिला जो गुणी गाड़ी संदेह जो भावुले करके से बंची जीव तापर से जो न पाइले सांगे सांगे स्थानीय अंचल बड़बिल मेडिकल को नहीं बड़बिल मेडिकल मृत्यु घोषणा करते डॉक्टर। किंतु झड़ा फुंका केते समय महेश्वर नष्ट करदेले माने झड़ा फुंका जो अंधविश्वास आम रही अंधविश्वास स्थानीय आदिवासी लोक से झड़ा फुंका घंटे 2 घंटा 3 घंटा अपेक्षा कले कलापर से जो ये भल ना सांगे सांगे बड़बिल स्वास्थ्य केन्द्र डाक्तर मृत्यु घोषणा करते। धन्यवाद महेश्वर। किंतु हुए तो प्रथमे मेडिकल नहीं लोकटर जीवन बंची जाता, किंतु झड़ा फुंका बाबद से 2-3 घंटा समय नष्ट कर जो गोल्डेन समय कहुए गोटे कौन अघटन पर ताकू से नष्ट कर जीवन चली जाइए दुखद भाव में। अनेक अनेक धन्यवाद महेश्वर आपण अधिक आलोचना।